अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु वनशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु वनशहदु अन्न सय्यिदना व मुर्शिदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वइज़ा बुश्शिर अहदुहुम बिल उन्सा ज़ल्ल वजहुहु मुस्वद्दन व हुवा कज़ीम यतवारा मिनल क़ौमि मिन सूइ मा बुश्शिर बिहि अयुम्सिकुहु अला हूनिन अम यदुस्सुहु फित्तुराब अला साअ मा यहकुमून। वक़ाल अन्नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हसनातुकुम बनातुकुम हसनात। वक़ाल अन्नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अन्निकाहु मिन सुन्नती फमन रग़िब अन सुन्नती फलैस मिन्नी। सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। प्यारे मोहब्बत सां दिल जे खुलूस सां मदीने वारे साईं मथां सलाह शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबील उम्मी व अला आलिहि व अस्हाबिहि व अहल बैतिहि व ज़ुर्रिय्यातिहि अजमईन। अल्हम्दुलिल्लाह रब साईं जा मुझे तव्हां जे मथां करोड़ा करम जे मालिक साईं मूंखे ऐं तव्हांखे हिन बाबरकत महफ़िल जे अंदर अचण जी तौफ़ीक़ अता फ़रमाई आहे। शादीअ जे तक़रीब रखी वई, उन जे मौक़े ते ही क़ुरान मजीद जो वाइज़ ऐं प्रोग्राम रखियो वियो। बदकिस्मती असां मुसलमाननि जी जेकॾहिं को राॻींदड़ अचे हा त ही सॼो मैदान भरिजी वञे हा, पर क़ुरान जे महफ़िल जे अंदरि चंद माण्हू इहो असां ई तव्हां जेके क़ुरान शरीफ़ खां परे आहियूं इहो पंहिंजो नुक़सान था कयूं।
अॼु हिन महफ़िल क़ुरान जे लाइ असांखे टाइम नाहे, पर जॾहिं क़ुरान शरीफ़ जे अंदरि नज़र कंदासीं त अल्लाह साईं फरमाए जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो उते हिन महफ़िल जे लाइ बि माण्हू पछताईंदो। उते छा चवंदा? अल्लाह क़ुरान में ॿुधायो आहे, चवंदा वक़ालू लौ कुन्ना नस्मउ औ नाक़िलु मा कुन्ना फी अस्हाबिस सईर। अल्लाह साईं फरमाए जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो उते माण्हू चवंदा लौ कुन्ना नस्मउ, है काश जेकॾहिं असां क़ुरान मजीद ॿुधूं हा तॾहिं बि असां अॼु जहन्नम खां बची वञूं हा। माना क़ुरान जे ॿुधण जे लाइ बि माण्हू पछताईंदो, छो त क़ुरान जो ॿुधण बि सवाबु आहे। क़ुरान मजीद जे महफ़िल अचणु उन में इहो बि सवाबु आहे। त क़यामत जे ॾिहाड़े उते दाऊं कंदा लौ कुन्ना नस्मउ औ नाक़िलु मा कुन्ना फी अस्हाबिस सईर। अल्लाह साईं फरमायो ते चवंदा त जेकॾहिं असां क़ुरान खे ॿुधूं हा, अकुलु रखूं हा त अॼु भड़कंदड़ बाहि जहन्नम जो मुंहुं न ॾिसूं हा। राॻींदड़ ते टाइम आहे, क़ुरान जे महफ़िल जे लाइ टाइम न आहे। अल्लाह साईं छा फरमाए ॿी जाइ ते वमन कान फी हाज़िही आमा फहुव फिल आखिरति आमा। अल्लाह साईं फरमाए वमन कान फी हाज़िही आमा, जेको हिन दुनिया में हिन क़ुरान खां अंधो आहे, क़ुरान जे ॾिसण खां अंधो थी वियो आहे, क़ुरान जे ॿुधण खां ॿोड़ो थी वियो आहे, अल्लाह साईं फरमायो फहुव फिल आखिरति आमा, इहो आखिरत में बि अंधो हूंदो। दुनिया में जे क़ुरान जे ॿुधण खां ऐं ॾिसण खां अंधो ऐं ॿोड़ो थी वियो आहे। अल्लाह ताला वाज़े लफ़्ज़नि में सूरत बनी इसराइल में फरमायो वमन कान फी हाज़िही आमा फहुव फिल आखिरति आमा। जेको हिन दुनिया जे अंदरि हिन क़ुरान खां अंधो थियो, अल्लाह साईं फरमायो आखिरत में बि अंधो हूंदो। वनहशुरुहु यौमल क़ियामति आमा, क़यामत जे ॾिहाड़े असां हुनखे अंधो करे उथारींदासीं। उते रब खे चवंदो रब्बि लिम हशरतनी आमा वक़द कुन्तु बसीरा। रब्बे मुंहिंजा अल्लाह लिम हशरतनी आमा, मूंखे अंधो करे छो उथारियो अथई। अल्लाह साईं फरमाईंदुसि ऐं चवंदो रब दुनिया में त मां ॾिसंदोसि, अॼु मूंखे तो अंधो करे उथारियो। वक़द कुन्तु बसीरा, दुनिया में त मां ॾिसंदोसि, अॼु मां अखियुनि खां बि अंधो थी वियो आहियां, दिलि खां बि अंधो थी वियो आहियां। अल्लाह साईं जवाबु ॾींदुसि क़ाल कज़ालिक अततक आयातुना फनसीतहा वकज़ालिकल यौम तुनसा। अल्लाह साईं फरमाए थो दुनिया जे अंदरि तो वटि मुंहिंजो क़ुरान आयो, क़ुरान ॿुधाइण वारा आया, पर तूं क़ुरान जे वाइज़ जे लाइ टाइम न कढियो। जीअं तो क़ुरान खे दुनिया में छॾे ॾिनो, विसारे छॾियो, अॼु ॾींहुं असां तोखे बि छॾे ॾियूं था, वञी जहन्नम में धूड़ पा। अॼु हिन महफ़िल जे लाइ असांखे टाइम न आहे। मुस्लमान क़ुरान जे ॿुधण लाइ तयारु न आहे। हिन जी ख़बर पवंदी अख बूट खां पोइ। क़ुरान जो असां ई तव्हांखे उते नतीजो ॾिसंदासीं जॾहिं त उते ख़बर पवंदी त क़ुरान मजीद जे ॿुधण ते छा सवाबु हो। शादीअ जी महफ़िल आहे, उन जे मुतालिक़ कुझु ॻाल्हियूं अर्ज़ु रखियूं, मुख़्तसर बसि मां ॻाल्हाए दुआ घुरंदुसि, छो त काफ़ी टाइम थी वियो आहे, सियारे जी राति आहे। नबी सुणे फरमायो न्याणी जा पुट ॼमे थो त उन जा पीउ माउ जे मथां 3 हक़ आहिनि। घणा हक़ आहिनि? 3 हक़ आहिनि। ॻाल्हायो न, तव्हां वॾा अंदरि अचे वियो बाबा।
जेके ॿार वेठा आहिनि कुझु शादीअ जे मुतालिक़ हदीसूं ऐं क़ुर मजीद तव्हांखे ॿुधाइबो जेके असां तव्हांखे शरीयत ॿुधायूं त नबी सोणे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो न्याणी जा पुट ॼमे थो त हुनजे पीउ माउ जे मथां 3 हक़ आहिनि सबक़ यादि कंदा हलो पहिरें नंबर ते हक़ आहे त हुनजो नालो सुठो रखे नालो छा रखे सुठो नालो कहिड़ो आहे नबी सोणे फरमायो सभु चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भले में भला नाला उहे आहिनि नबी सोणे फरमायो जंहिंजी निस्बत अल्लाह ॾे हुजे माण्हू ईंदा आहिनि साईं हिन जो नालो छा रखूं सोलो आहे क़ुर शरीफ़ जो तव्हां पहिरियों जुल्द हिन उथलाईंदव त तव्हांखे अल्लाह जा नाला ईंदा नज़र 99 नाला ॿिया बि नाला आहिनि क़ुर शरीफ़ में जेको बि नालो रखो उन सां रुगो अब्द जो लफ़्ज़ मिलाइबो अल्लाह जो नालो ज़ाती हिकिड़ो आहे अल्लाह पंहिंजे पुट ते जे अल्लाह जो नालो रखूं था अल्लाह त पोइ ईअं रखिणो आहे अब्दुल्लाह माना अल्लाह जो बानो अब्दुर रहमान माना रहमान जो बानो अब्दुर रहीम रहीम जो बानो अब्दुल करीम करीम जो बानो या वरी निस्बत बख़्शण वारी कयूं अल्लाह बख़्श माना अल्लाह जो बख़्शल ख़ुदा बख़्श माना अल्लाह जो बख़्शल रहीम बख़्श माना रहीम जो बख़्शल रहीम कंहिंजो नालो आहे या त अब्द मिलायो त बि सही बख़्शिश वारो नालो मिलायो तॾहिं बि सही करीम बख़्श रहीम बख़्श अल्लाह बख़्श जेके बि अल्लाह जा नाला आहिनि बख़्शण वारी सिफ़त इहा सिर्फ़ु अल्लाह जी आहे औलाद ॾियण वारो केरु आहे ऐं इन सां गॾु जे नबी सुणे जो नालो मिलाइजे त अञा वधीक बरकत थींदी जे नालो अब्दुल्ला आहे त रखो मुहम्मद अब्दुल्ला जे नालो अब्दुर्रहमान त रखो मुहम्मद अब्दुर्रहमान हदीस पाक जे अंदरि अचे थो क़यामत जे ॾियारे अल्लाह ताला पंहिंजे महबूब खे सॾु कंदो नाले सां पोइ जंहिंजो दुनिया में नालो मुहम्मद हूंदो सभु उथी बीहंदा अल्लाह साईं फरमाईंदो मां त पंहिंजे महबूब खे सॾु कयो तव्हां उथी बीठा हो त उहे माण्हू चवंदा अल्लाह असांखे कहिड़ी ख़बर तव्हां कंहिंखे सॾु कयो मां त पंहिंजे महबूब खे सॾु कयो अल्लाह साईं फरमाईंदो बाना चवंदा रब असांखे कहिड़ी ख़बर तव्हां पंहिंजे महबूब खे सॾु कयो या असांखे सॾु कयो नालो तव्हां मुहम्मद फरमायो अल्लाह साईं फरमाईंदो मुहम्मद जे सदके बख़्शे छॾियो माण्हू नाले जे करे बि बख़्शिश थींदी त इहो पीउ माउ ते हदीस में हक़ आहे असां तव्हां नाला कहिड़ा रखंदासीं किरड़ नालो रखंदो असां हिते नंढा हूंदासीं पढ़ंदासीं हिकिड़ो हमराह आयो ऐलान कराइणु साईं ऐलान कयो हमराह गुज़ारियो आहे अब नालो छा अथसि चई माकोड़ो माना हाणे लाउड में ऐलान कयो त चाचो माकोड़ो गुज़ारियो ऐं माकोड़ो नालो आहे किरड़ नालो आहे असांजे पासे हिकिड़े हमराह जो नालो अकु हाणे अकु नालो आहे नाला उहे रखूं जेके असां तव्हांखे हदीस ॿुधाया आहिनि के वरी अंग्रेज़नि जा नाला रखंदई रांदीगरनि जा नाला रखंदई जे ॿुधायूं था नालो रख बाबा मुहम्मद मूसा साईं इहो पुराणो नालो आहे को नओं नालो ॾिस जे नालो ॿुधायूं था बाबा अब्दुर्रहीम रख बाबा नालो रख मुहम्मद नूह साईं ॻरो आहे नालो साईं ॻरो आहे नालो नाला कहिड़ा रखणा आहिनि जेके अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल असांखे ॿुधाया ऐं बख़्शण वारी सिफ़त अल्लाह ॾे कयूं अॼु मुस्लमान इहा बख़्शण वारी सिफ़त ग़ैरुल्लाह ॾे थो करे शिरकिया नालो थो रखे अल्लाह जा केतिरा ई नाला आहिनि क़ुर में अल्लाह थो फरमाए वलिल्लाहिल अस्माउल हुस्ना अल्लाह क़ुर में फरमायो अल्लाह जे लाइ अथव नाला सुहिणा कहिड़ा नाला सुहिणा आहिनि अॼु मुस्लमान थो चए साईं फलाणे रांदीगर जो नालो भलो आहे फलाणे अदाकार जो नालो भलो आहे क़ुर थो फरमाए
हुवल्लाहुल खालिकुल बारिउल मुसव्विरु लहुल अस्माउल हुस्ना। अल्लाह जो नालो खालिक बाए, अल्लाह जो नालो मालिक बाए। लहुल अस्माउल हुस्ना। अल्लाह तो फरमाए सभई नाला मूं अल्लाह जा सुहिणा अथव। अय्यम्मा तदउ फलहुल अस्माउल हुस्ना। जहिड़े बि नाले सां अल्लाह तो फरमाए सॼो सॼो मां अल्लाह जा सभई नाला सुहिणा अथव। जहिड़े बि नाले सां मूं अल्लाह खे पुकारींदुमि मां उन ई नाले सां तव्हांखे जी सां जवाबु ॾींदुसि। अॼु मुस्लमान खे अल्लाह जो नालो नथो वणे, नालो न रखंदासीं। अदाकारनि जा नाला वणनि सां, फनकारनि जा नाला वणंदसि, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जा नाला न वणनि। इहो हक़ आहे हदीस में आहे त पीउ माउ ते त नालो सुठो रखे। बख़्शण वारी सिफ़त कंहिं कबी अल्लाह ॾे। मुंहिंजी तकीर कोशिशि करे मसाइलनि ते हूंदी आहे त जीअं मुस्लमाननि खे मसाइल सम्झाइजनि। अॼु असां ई तव्हां नालो छा था रखूं? लाल बख़्श, कलंदर बख़्श, हुसैन बख़्श, अली बख़्श, नबी बख़्श। होॾां अॻाड़ो सिफ़त बख़्शण वारी कंहिंसां मिलाईसीं? सबक़ पको कराए न। अल्लाह बख़्श, खुदा बख़्श, रहीम बख़्श। अल्लाह बख़्श माना अल्लाह जो बख़्शल, रहीम बख़्श माना रहीम जो बख़्शल, करीम बख़्श माना करीम जो बख़्शल। करीम कंहिंजो नालो आहे? अल्लाह जो नालो आहे। पोइ हाणे इहा बख़्शण वारी सिफ़त वरी असां मख़लूक़ ॾे था आणियूं। साईं कलंदर शहबाज़ मख़लूक़ आहे न, पैदा कयल आहे न अल्लाह जो। पोइ निस्बत थो करे लाल बख़्श माना लाल साईं जो बख़्शल। पुट ॾियण वारो केरु? क़ुरान खां पुछूं। मता जो पंहिंजे तरफ़ां था मौली साहिब ॿुधाइनि, क़ुरान खां पुछी। 5 सिपारो खोलियो, सूरत शुरा जो आख़िरी रुकू, 5 रुकू। फरमाए लिल्लाहि मुल्कुस समावाति वल अर्ज़ यख़्लुक़ु मा यशा यहबु लिमन यशाउ इनासा व यहबु लिमन यशाउ ज़ुकूर औ युज़व्विजुहुम ज़ुक्राना व इनासा व यजअलु मन यशाउ अक़ीमा इन्नहु अलीमुन क़दीर। ॾाढा चओ सुभान अल्लाह। भली थोरा ई हुजो, ॿुधण वारा हुजो। इहे न आहे त भला सॼो ॻोठु न आयो, चंद माण्हू आयो। चंद जेकॾहिं असांजी ॻाल्हि सम्झो तॾहिं बि असांजो प्रोग्राम कामयाबु थिए। औलाद ॾियण वारो केरु आहे? अल्लाह साईं ने आयत में फरमायो आहे मां जंहिंखे चाहियां रुगो न्याणियूं ॾियांसि, हिकु बि पुट न ॾियांसि। मां जंहिंखे चाहियां रुगो पुट ॾियांसि, हिकु बि न्याणी न ॾियांसि। औ युज़व्विजुहुम ज़ुक्राना व इनासा, न्याणियूं ऐं पुट ॿई गॾे ॾियांसि, मुंहिंजी मर्ज़ी आहे। व यजअलु मन यशाउ अक़ीमा, मुंहिंजी मर्ज़ी आहे जंहिंखे संड करे छॾियां, दुनिया जी काई ताक़त हुनखे औलाद न ॾींदी। पोइ हाणे बख़्शण वारी सिफ़त तूं मख़लूक़ ॾे थो करीं त पोइ मुशरिक न आहे त ॿियो छा आहे? पोइ जेकॾहिं इहा ॻाल्हि कबी न भाई वलीअनि खे कोन मञींदा अथई, इहो तो कीअं चयो रस्तो वरी? इन मञण ई न मञण जी कहिड़ी ॻाल्हि आहे? असां तोखे क़ुरान जी ॻाल्हि था ॿुधायूं त बख़्शण वारी सिफ़त अल्लाह जी आहे। तूं तो इहा बख़्शण वारी सिफ़त मख़लूक़ ॾे आणी, माना शिरक वारो नालो पंहिंजे औलाद ते रखियईं। पोइ मुशरिक जी क़ुरान चए थो त बख़्शिश बि कान्हे। जेको अल्लाह सां गॾु ॿिए खे शरीक करे असां था चऊं औलाद जी बख़्शण वारी सिफ़त कंहिंजी आहे? हीअ थो चए त न लाल बख़्श माना साईं लाल साईं बि बख़्शे ॾींदो आहे। हिकिड़ो नाला रखंदा आहिनि पीर बख़्श, सिधो सऊं चवंदा पीर बख़्श माना पीर जो बख़्शल। लाल ॾिनी, पीर ॾिनी, पीर ॾिनो रखंदा नालो, पीर ॾिनो आहे बा, सिधो सऊं पियो थो चए। अञा शिरक खे का सिंग फुटंदा छा?
तंहिंजे करे शिरकिया नाला आहिनि ऐं माण्हुनि जो को कज़ो थींदो आहे, को ॿार पुटु गुज़ारे ईंदो न, नालो इहो रखींसि पीर बख़्श पीर ॾिनो, वरी जे फोतगीअ ते वञिबो दुआ घुरबी आहे बा अलाह जी शइ, माना अलाह रुगो मारण ते आहे, बाक़ी ॾियण ते ॿिया आहिनि, ॾियण लाइ चए थो पीर बख़्शियो आहे, वरी वरितो अलाह। असां चऊं था ॾियण वारो बि अलाह आहे त वठण वारो बि अलाह। जे इहो अक़ीदो असांजो सही न थियो त असांजूं सभु इबादतूं चट आहिनि। इन्हनि ते जे टिनि शयुनि ते मां ॻाल्हायां न, ही 2-3 कलाक मुंहिंजो वाइज़ हलियो वेंदो, बसि मुख़्तसर करे इन्हनि लफ़्ज़नि ते पोइ दुआ घुरंदुसि। पहिरियों औलाद जो हक़ु कहिड़ो आहे? नालो सुठो रखो। अलाह जा नाला अब्दु मिलायो, जा बख़्शण वारी सिफ़त मिलायो। उनखां पोइ नबियनि जा नाला आहिनि। यूसुफ नालो आहे, यूनुस नालो आहे नबीअ जो, पर नबियनि जा नाला कामिल ऐं मुकम्मल तॾहिं थींदा जॾहिं मुहम्मद मिलाईंदो। इब्राहिम नालो आहे, पर मुकम्मल तॾहिं थो जॾहिं लखो मुहम्मद इब्राहिम। यूसुफ नालो आहे, अकेलो नालो आहे, ॼण त मुकम्मल नथो नज़र अचे, हाणे रखो मुहम्मद यूसुफ। ईसा नालो आहे, कामिल नालो कॾहिं थींदो? मुहम्मद ईसा, मुहम्मद यूनुस, मुहम्मद दाऊद, मुहम्मद यहया। इहे नाला हर नाले सां सुहिणे महबूब जो नालो ठहे ई ठहे थो। साहबा जा नाला रखूं, अबू बकर, उमर, उस्मान, अली, तलहा, ज़ुबैर, बिलाल, साहबा जा नाला। पहिरियों हक़ु इहो आहे अबे अम्मा ते नालो सुठो रखे। ॿियो हक़ु आहे त हुनखे इल्मु सेखारे, दीन जो इल्मु पढ़ाए हुनखे। बुखारी शरीफ़ जी हदीस आहे, हिकिड़ो शख़्स आयो नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, साईं पुट मारियो आहे, साईं पुट मारियो आहे। साईं जन फरमाइनि पुट खे वठी अचो। पुट आयो, तुंहिंजो पीउ दांह खणी आयो आहे त तूं मारियो आहे हुनखे, पंहिंजे पीउ खे। चइसि मां गुनाह जो कमु कयो आहे। साईं जन खे अर्ज़ु आहे, ॿुधाईंदा त अबे अम्मा जे मथां औलाद जा हक़ कहिड़ा आहिनि। साईं जन फरमाया त नालो सुठो रखे, हुनखे इल्मु पढ़ाए, वॾो थिए, जवान थिए, शादी कराए। चइसि बाबो मुंहिंजो वेठो आहे, पुछोसि बाबे मुंहिंजो हिकिड़ो बि हक़ु पूरो कयो आहे? मां ॼाओसि त बाबे मुंहिंजो नालो रखियो जुंदुब। जुंदुब माना टिंडण, अरबीअ में जुंदुब चइबो आहे टिंडण खे। बाबे मूं ते नालो रखियो आहे टिंडण, जुंदुब माना टिंडण। वॾो थियुसि त बाबे मूंखे इल्मु न पढ़ायो, हथ में ॾिनई लठ, वञी ॿकरियूं चार। पढ़ियल हुयुसि कोन। बाबे खां पुछमि बाबा जेकॾहिं ॿकरियूं विढ़ी पवनि त पोइ छा कयां? चई ॿकरियूं जॾहिं विढ़नि त पोइ 2 लठियूं हिकिड़ी ॿकरीअ खणंदे, 2 लठियूं ॿीअ ॿकरीअ खणंदे परे भॼी वेंदा। शाम जो घर आयुसि त बाबो ऐं अम्मा विढ़नि पिया। बाबे मूंखे इहा तइलीम ॾिनी त ॿकरियूं विढ़नि त लठियूं हणी परे कबो, ॿकरियुनि खे सम्झाइबो कोन। ॾिठुमि त बाबो ऐं अम्मा विढ़नि पिया था, 2 लठियूं अम्मा खयमि, 3 लठियूं बाबे खयमि त परे थी बीही रहिया। तइलीम इहा आई। इहो इल्मु सेखारियो अबे अम्मा हुनखे, त घर में अचे लठ खणी करे अबे अम्मा खे सेखारी। त ॿियो हक़ु इहो आहे त हुनखे इल्मु सेखारियो, दीन जो इल्मु, क़ुरान। छो त हीउ इल्मु अलाह जी, रसूल जी, क़ुरान जी, नबीअ जी, अबे अम्मा जी मारिफत ॾिए थो। पोइ जुदा ॻाल्हि आहे की हाफ़िज़ बेड़ा निकिरनि था, पर क़ुरान मारिफत ॾिए थो, सम्झाणी ॾिए थो। पोइ अमल केरु करे या न करे, क़ुरान हक़ु ॿुधाए थो। टियों हक़ु आहे अबे अम्मा जे मथां त उन पंहिंजे औलाद जी शादी कराए। इहे 3 हक़ आहिनि अबे अम्मा जे मथां। नालो सुठो रखे, इस्लामी नालो, नाले जी पुछा थींदी, शिरकिया नालो न रखूं। 2 नंबर में इल्मु सेखारियूं, दीन जो इल्मु, क़ुरान जो इल्मु पंहिंजे औलाद खे सेखारियूं। 3 नंबर ते वॾो जवान थिए, न्याणी थिए, उन जी शादी करे। नबी सुणे फरमायो हनी अल्लकुम अला बनातिकुम, माण्हू तव्हांखे पुटनि जे ॼमण ते मुबारक ॾींदा आहिनि। हनी अल्लकुम अला बनातिकुम, मां मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हांखे न्याणियुनि जे ॼमण ते मुबारक ॾियां थो। साईं जन फरमाए जंहिंजे घर में न्याणी ॼाई, नालो सुठो रखियईं,
उनखे दीन सेखारियईं, वॾी थी शादी करायईं। इहो क़यामत जे ॾियारे मां मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां ईअं गॾु हूंदो जीअं ॿ आङुरियूं पाण में मिलियल आहिनि। साईं जन फरमा बनातुकुम हसनात, तव्हां जूं न्याणियूं तव्हां जे लाइ नेकियूं अथव। न्याणियुनि ते जेको तव्हां ख़र्चु कयो था इहो तव्हांखे सवाबु मिलंदो। नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि हिकु औरत आई, उन सां गॾु हिकिड़ी न्याणी ही पंहिंजे छातीअ ते। गुरबत एतिरी, बुख जो थञ कोन हुई, खीर कोन हुयो। अल्लाह जे रसूल ॾिठो त नंढड़ी बुख में फथके थी। अम्मा आशा खां पुछा करें त घर में कुझु आहे? चइसि हिकिड़ी खारक जेका तव्हांजे रोज़े छोड़ण जे लाइ रखी आहे। साईं जन फरमाई हिकिड़ी खारक या हेॾे खणी आ। फशक्कत निसफ़ैन, साईं जन उनखे अधु करे साईं जन उन औरत जे हवाले कयो। उन औरत उन खारक खे ॿ हिसा कया, चीरे करे हिकिड़ो न्याणीअ जे वात ते रखियईं, ॿियो पंहिंजे वात ते रखियईं। अल्लाह जे रसूल जे हथ मां जेका खारक उन औरत खे मिली, उन जो करिश्मो छा हो? औरत फरमाए थी त जॾहिं मां उहा खारक अधु खाईंदी हुअसि, हीअ छाती खीर सां वहण लॻी। छो त अल्लाह जे रसूल जे हथ मां जेका शइ निकिरंदी उहा बरकत ऐं रहमत वारी हूंदी, उन में खोट न थींदी। छो त अल्लाह जे रसूल सभु चयो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़बान मां हक़ ऐं सच खां सवाइ ॿी ॻाल्हि निकिरंदी न। हिकिड़ो साहबी अमर बिन आस रज़ी अल्लाह ताला अन्हु लिखंदो, जेके साईं जन लफ़्ज़ मुबारक कढंदा लिखंदो, चई साईं तव्हां केॾी महिल गुस्से वारी हालत में हुजो, कावड़ वारी हालत में हुजो, उन वक़्तु तव्हांजे ज़बान मुबारक मां जेके लफ़्ज़ मुबारक निकिरनि उहे बि लिखां। साईं जन फरमायो उक्तुब उक्तुब फ़इन्नहु ला यख़रुजु फ़ीहि इल्लल हक़, लिखंदो रहो लिखंदो रहो, हिन ज़बान मां हक़ ऐं सच खां सवाइ ॿी ॻाल्हि निकिरी नथी सघे। हक़ ऐं सच जी ॻाल्हि जेका निकिरंदी आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़बान मुबारक। त मूं अर्ज़ु पे कयो, साईं जन फरमायो जेको न्याणियुनि खे औरत जेका खणी आई पंहिंजी न्याणी, साईं जन फरमा हीअं जेको तकलीफ़ूं सही करे पंहिंजे न्याणियुनि खे ताते थो निपाए थो, मां ज़ामिन आहियां त क़यामत जे ॾियारे हिनखे जन्नत वठी ॾींदुसि। अॼु औरतूं इस्लाम ते एतिराज़ थियूं कंदे, इस्लाम असांखे छा ॾिनो आहे? इस्लाम तुंहिंजे कदमनि हेठां जन्नत रखी आहे। औरत जेकॾहिं कंहिंजी माउ थी बणिजे त कदमनि में जन्नत आहे। न्याणियुनि जी इज़त इस्लाम ॾिनी। साईं जन वटि औरत हिकिड़ी आई, क़ैद थी, मथो उघाड़ो, साईं जन फरमा अबू ज़र हीअ चादर खणी कंहिं औरत जे मथे ते रख। चई साईं काफ़िरियाणी आहे, क़ैद थी आई आहे जंग मां। साईं जन फरमा वाक़ई आहे, काफ़िरियाणी आहे, जंग मां क़ैद थी, पर न्याणी त आहे। मां मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी चादर इन जे मथे ते रख। माना असांजो नबी उहो हुयो जो काफ़िरनि जे औरतुनि जा बि मथा ढकींदो। चादर जो करिश्मो इहो हो जो उन औरत खे इस्लाम जी दौलत मिली। त मूं अर्ज़ु पियो कयो, साईं जन फरमायो न्याणियुनि खे जेको ईअं तकलीफ़ूं सांढे करे पाले थो, निपाए थो, जवान करे थो, शादी कराए थो, इहो क़यामत जे ॾियारे मां मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु जन्नत में हूंदो। त ॿियो हक़ु इहो आहे अबे अम्मा जे मथां त पंहिंजे औलाद खे इल्मु पढ़ाए। टियों हक़ु आहे त उनजी शादी कराए। ॿी हदीस में चए थो, साईं जन फरमायो ए अली टिनि कमनि में देरि न कजां, जॾहिं टिनि कमनि जो टाइम थी वञे, वक़्तु थी वञे त उन्हनि जे पूरे करण में देरि न कजां। सुणा अली मुंहिंजे उम्मत खे वञी करे मां मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पैगाम पहुचा त टिनि कमनि जे अंदरि देरि न करनि, टे कम जल्दी कनि। हिकु त निमाज़ जो टाइम थी वञे, उनजे पढ़ण में देरि न कनि, छो त निमाज़ वॾे में वॾो बार आहे, निमाज़ वॾे में वॾी इबादत आहे, निमाज़ जो क़यामत जे ॾियारे वॾे में वॾो पुछाणो आहे। हयातीअ ते भरवसो न आहे, तंहिंजे करे निमाज़ जे पढ़ण में टाइम थी वञे त देरि न कजो। सुणा अली ॿियो जनाज़ो जेकॾहिं घर में थी पवे, मैयत घर में थी पए त उनजे दफ़न ऐं कफ़न में देरि न कजो। देरि कंदव त मैयत जा ऐब ज़ाहिर थी पवंदा।
टे नंबर ते साईं फरमाए अली न्याणी जा पुट जवान थी वञे त हुनजे शादी कराइण में देर न कजो। देर कंदव त ए बाज़ार थी पवंदा, फितना फसाद ज़ाहिर थी पवंदा। अॼु अछा मथा थी विया, न्याणियूं वेही वेही। जेकॾहिं न्याणियूं विहारिणियूं हुजनि हा त ॿिन्ही जहान जा सरदार पंहिंजूं न्याणियूं विहारनि। साईं जन जूं 4 न्याणियूं हुयूं, बीबी ज़ैनब, बीबी रुक़ैया, बीबी उम्मे कुलसूम, अम्मा फातिमतु ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हुन। 4 न्याणियूं हूं, खातून जन्नत। नबी सुने फरमा सय्यदतुन निसाए अहलिल जन्नह फातिमतु ज़हरा। साईं फरमा जन्नती औरतुनि जी सरदार मां मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी न्याणी फातिमतु ज़हरा हूंदी क़यामत जे ॾिहाड़े। जेकॾहिं न्याणियूं विहारिणियूं हुजनि हा त ॿिन्ही जहान जा सरदार पंहिंजी न्याणियूं विहारनि। जॾहिं ॿिन्ही जहान जे सरदार न्याणियूं न विहारियूं, असां तव्हां केरु आहियूं जो पंहिंजूं न्याणियूं विहारियूं। नबी सुणे फरमायो तुन कउल मरअतु लिअर्बअ। 4 ॻाल्हियुनि जे करे माण्हू निकाह कंदो आहे। तुन कउल मरअतु लिअर्बइन। 4 ॻाल्हियुनि जे करे माण्हू कंहिंसां रिश्तो कंदो आहे, निकाह कंदो आहे। फरमायो लि जमालिहा वलि मालिहा वलि नसबिहा वलि दीनिहा फज़फुर फि ज़ातिद्दीन। साईं फरमायो 4 ॻाल्हियुनि जे करे माण्हू कंहिंसां रिश्तो कंदो आहे। या त जमाल ऐं हुस्न जे करे कंहिंसां रिश्तो कंदो आहे, लिमालिहा या त माल जे करे माण्हू कंहिंसां रिश्तो कंदो आहे, वले नसबिया नसब जे करे कंहिंसां रिश्तो कंदो आहे। चौथे नंबर ते नबी सुणे फरमायो वले दीनिया, को माण्हू कंहिंसां रिश्तो कंदो आहे त दीनदारीअ जे करे रिश्तो कंदो आहे। अखलाक सुठा आहिनि, दीनदार आहे। फज़फुर बिज़ातिद्दीन। साईं फरमायो 3 शयुनि ते नज़र न कजां, माल ते बि नज़र न कजां, जमाल ऐं हुस्न ते बि नज़र न कजां। 3 नंबर ते असब ऐं नसब ते नज़र न कजां। साईं फरमायो दीनदारीअ वारी शइ ते नज़र कजां। जे दीनदारीअ वारो रिश्तो मिली वञे त उन में देर न कजां। यहूदी रिश्तो कंदा आहिनि दौलत जे करे। यहूदी दौलतमंद ॻोल्हींदो, छो त यहूदी दौलत जो प्यासी आहे। ईसाई इहे रिश्तो कंदा आहिनि हुस्न जे करे। मुस्लमान रिश्तो कंदो आहे दीनदारीअ जे करे। दीन हुजेसि, अखलाक हुजनि, बाअखलाक माण्हू हुजे। अॼु असां तव्हांजी इन्हनि शइ ते नज़र ई न आहे। अखलाकनि वारो, सुहिणनि अखलाकनि वारो मोमिन माण्हू रिश्तो करण जे करे नबी सुणे फरमा चए त उनखे ॾियण में देर न कजां। शादी करणु सुन्नत है, शादी करणु फ़र्ज़ बि आहे, शादी करणु हराम बि आहे, गुनाह बि आहे। इहा शइ तव्हांखे सम्झायां। फ़र्ज़ तॾहिं आहे जॾहिं गुनाह जो ख़तरो आहे। माली ऐं जानी कुवत बि आहे, गुनाह में पवण जो ख़तरो आहे त हाणे शादी करणु फ़र्ज़ु आहे। सुन्नत खाणी दर्जो फ़र्ज़ जो मथे आहे। जेकॾहिं ॾिसे थो न जान में ताक़त आहे, न माली ताक़त आहे, कमज़ोर आहे, किरे पिए थो, हाणे शादी करणु गुनाह अथसि। छो त हाणे न जिस्मानी ताक़त आहे, न माली ताक़त आहे, को बि हक़ु पूरो नथो करे सघे, त पोइ हाणे गुनाह थींदो। मोतदिल आहे, गुनाह में ख़तरो न आहे पवण जो, ऐं ताक़त बि आहे, पर गुनाह ॾे न आहे, त इन वक़्त में सुन्नत आहे। नबी सुणे फरमायो अन निकाह निस्फुल ईमान, निकाह अधु ईमान आहे। शादी करण खां पोइ इहे सभु मरहला ईंदा, ज़माने जा ॿार पवंदा। हिकिड़ो हमराहो कचहरीअ में ईंदो हो, शादी कानसि, चवंदा आ जग खां भला माण्हू चवंदा आहिनि। शादी जो कयईं त वरी चवंदा आ जग जहिड़ा।
चई हाँ अॻे जग खां भलो साणी वरी जग खां जग जहिड़ो थी वियुसि वियो घर में माईअ खे ठग तलाक करे छॾी चइसि आ जग खां किना ऐं तलाक हिन ज़बाननि जे नोक ते रखियल आहे नोक ते माण्हू चवंदा साईं निकाह हक़ जी काठी हुजा भॼी पियो बाबा जेॾी महिल निकाह थिए पियो ओॾी महिल बि त ॿ लफ़्ज़ चया ई न क़बूल कयमि बसि पोइ ओॾी महिल हराम तोखे हलाल कीअं थी वई शइ बाक़ी जॾहिं हराम जो वारो आहे त पोइ चईं थो त निकाह कीअं भॼी पियो ज़बान सां चवे कावड़ में चवे पर पुठ चवे नशे जी हालत में चवे माई मौजूदु न हुजेसि चई छॾियईं तलाक अची वेंदी बिल्कुलु अची वेंदी तलाक जी का बि गुंजाइश कान्हे शरीयत तंहिंजे करे अहिड़ो ज़बान ते लफ़्ज़ कॾहिं बि न आणियो ॿियो वरी छा कंदा आहिनि घोट महर कोन ॾींदा माई खे ओॾी महिल लिखाईंदा 50,000 10 लख लिखाइनि साईं हमरा 10 लख लिखाए हिकिड़े अबा 5 सालनि खां पोइ कंहिं पुछियोसि महर ॾिनई न माईअ माफ़ु करे छॾियो अबा माफ़ु कीअं कई तो ॾिनुसि माफ़ु जॾहिं ॾींसि पोइ तोखे माफ़ु करे मोटाए ॾे न हिकिड़ी शइ मां ॾिनी कान्हे त मूंखे माफ़ु करे कहिड़ी शइ मिलंदी इहो हक़ु आहे वआतुन निसा सदक़ातिहिन क़ुरान में आहे औरतुनि खे पंहिंजो महर ॾियो पोइ तव्हां एतिरो बि कर छो था कयो जेको न ॾेई सघो न ॾींदव त क़यामत जे ॾियारे ॾियणो पवंदो साईं माफ़ु करे छॾी हू 100 बि तोखे माफ़ु कोन कंदियूं तूं वरी चईं थो मूंखे 20,000 माफ़ु करे छॾी तव्हां ॾियो औरत खे हक़ु महर ॾिसूं तव्हांखे मोटाए ॾिए इहे सभु अटकलूं आहिनि हक़ु महर ॾियणो आहे ऐं ससु बि माउ जे हुकुम में आहे इहो मसइलो बि सम्झाए छॾियाऊं जीअं माउ जी इज़त आहे माउ सां रिश्तो हराम आहे त ससु हमेशह लाइ हराम थी वई जंहिं ससु सां बुराईअ जो इरादो करे रुगो हथु लाथई निकाह पाण ई ख़तमु थींदो बिना तलाक जे अॼु ससुनि सां ज़िनाऊं पइजी थियूं खोड़ अहिड़ा वाक़िया था अचनि ग़लति इरादे सां ससु से रुगो हथु रखियईं ईअं निकाह ख़तमु तलाक जी बि ज़रूरत कान्हे निकाह न थींदी ख़तमु थियल हूंदी शादी त बि ख़तमु ससु माउ आहे हदीस में अचे थो हिकिड़ो त अबूअ मां उहो आहे जंहिं तव्हांखे ॼणियूं ॿियो अबूअ मां उहो आहे जंहिं तव्हांखे नियाणी ॾिनी इहो बि तव्हांजो पीउ माउ आहे जीअं माउ हराम आहे ईअं ससु हमेशह हराम आहे कंहिं घर मां माण्हूअ शादी कई निकाह थियो उहा ससु थी उहा हमेशह जे लाइ उन सां हराम थी वई उन ते जे ग़लति इरादे सां हथु रखियईं त हाणे उनखे पंहिंजी घरवारी ऑटोमेटिक हराम थी वेंदसि तलाक बि न ॾिए बसि अहिड़ा कई केस आया आहिनि मूं वटि ख़ुदि माण्हू मस जे लाइ आहिनि हीउ मसइलो थियो बाबा माई हराम थी वई वञी केॾनि मुफ़्तनि खां जी तूं पुछ भली तंहिंजे करे इन्हनि शयुनि खे माण्हू एहतियात करे सम्झे शरई मसइला आहिनि तिल्क हुदूदुल्लाह इहे अलाह जूं हदूं आहिनि फला तअतदूह अलाह थो फरमाए मुंहिंजूं हदूं न ओरांघियो वमयत छोकिरा चुप करे वमयत अद हुदूद फ़क़द ज़लम नफ़्स जेको अलाह जूं हदूं टपंदो इहो पाण ते ज़ुल्म थो करे ज़ालिम आहे इहो अलाह थो फरमाए अलाह साईं तव्हांखे हदूं मुक़ररु करे ॾिनियूं आहिनि अॼु मुस्लमान जी का ख़बर ई नथी पई 100 तलाकूं ॾेई ईंदो हाणे बि आयो हिकिड़ो हमरा 15-20 ॾींहं साईं कावड़ में मां तलाक 4 दफ़ा ॾेई आयुसि माई खे साईं कावड़ में ईंदी तलाक मां चयो बाबा तलाक बाक़ी प्यार में ईंदी आहे छा तलाक त कावड़ में ई त ईंदी आहे प्यार में ॾींदे त बि ईंदी कावड़ में ॾींदे त बि ईंदी केरु हीअं गोली खणी मथां पिस्टल खणी बीहे न भाउ तलाक ॾे त तलाक अची वेंदी तलाक लाइ का बि गुंजाइश कान्हे क़ुरान में इहो लिखियलु आहे जेकॾहिं तो ते पिस्टल केरु खणी बीहे चई त कुफ़र जो कलमो पढ़ ॾिसींदो त हीअ मारींदो पोइ अलाह साईं क़ुरान में फरमाए 14 पारे में मन कफ़र बिल्लाह मिन बाद ईमान इल्ला मन उक्रिय व क़ल्बुहु मुतमइन्नुन बिल ईमान वलाकिन मन शरह बिल कुफ्र सदरन फअलैहिम ग़ज़बुम मिनल्लाह वलहुम अज़ाबुन अज़ीम दिलि तुंहिंजी ईमान सां मुतमइन हुजे ज़बान सां जेकॾहिं कुफ़र जो कलमो चई त काफ़िर न थींदे हा सीने में कुफ़र खे जॻह ॾिने पोइ काफ़िर थींदे
पर तलाक जे लाइ या त जेकॾहिं कंहिं ज़ोरीअ ॼारे वई त बि तलाक अची वेंदी, का बि गुंजाइश कान्हे। शराब पी आयो आहे, नशो, हिकिड़े हमरा नशे में ॾिनी तलाक, मूं वटि फतवाऊं पयूं ॾेखारींदुसि, नशे में तलाक अची वेंदी। छो? नशो शरीयत हराम कयो आहे। हाणे नशो करे तो तलाक ॾिनी आहे त या शरीयत सज़ा ॾिनी अथसि त तो नशे में छो तलाक ॾिनी? नशे में बची वेंदी, पर पुठ अची वेंदी, औरत खे पेट हूंदो हमल तब अची वेंदी, मोबाइल ते लिखी करे तलाक जा लफ़्ज़ पाण थो ओके करे अची वई। तंहिंजे करे हिन जे अंदरि का बि गुंजाइश कान्हे का। इहो ज़हर जो लफ़्ज़ कॾहिं बि ज़बान ते न आणे माण्हू। ज़हर ॼाणी वाणी पवंदे तब असरु कंदो, जेकॾहिं ज़हर खे ज़ोरीअ केरु पियारींदो तब असरु कंदो, त ज़हर खां वधीक आहे। त ही शादीअ जे मुतालिक़ कुझु ॻाल्हियूं मूं तव्हांजे साम्हूं अर्ज़ु रखियूं। टाइम घणो थी वियो आहे। दुआ आहे मूं जेको चयो अल्लाह ताला पंहिंजे बारगाह लाइ मंज़ूर व मक़बूल फ़रमाए। आमीन व आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। रब्बना आतिना फ़िद दुनिया हसना व फ़िल आख़िरति हसना व क़िना अज़ाबन्नार। या अल्लाह से जेका हाफ़िज़ अमजद जी शादी रखी वई आहे, या अल्लाह इन जे अंदरि ख़ैर व बरकत रखनि। जेके पंहिंजे नियाणियुनि ऐं पुटनि जे रिश्तनि जे अंदरि परेशान आहिनि, मुंहिंजा अल्लाह सभिनी जूं परेशानियूं दूर फ़रमा। जिन जा रिश्ता थियल आहिनि उन्हनि खे ताहयात पाण में निभाइण जी तौफ़ीक़ अता फ़रमा। या अल्लाह से जेके मुसलमान मर्द औरतूं मोमिन मर्द औरतूं दुनिया छॾे आहिनि, मुंहिंजा अल्लाह उन जी बख़्शिश फ़रमा, मग़फ़िरत फ़रमा। क़ब्र अज़ाब खां बचा, जहन्नम अज़ाब खां बचा, जन्नतुल फ़िरदौस में जगह अता फ़रमा। या अल्लाह फ़लस्तीन मुसलमाननि जी मदद फ़रमा, मुंहिंजा अल्लाह फ़लस्तीन या अल्लाह से मुसलमाननि जी मदद फ़रमा। बीमारनि खे शिफ़ा कामिला अजला मुस्तमिर। जिन खे औलाद न आहे साले औलाद, जिन जो औलाद आहे उनखे फ़रमा बरदार बणा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि अजमईन बिरहमतिक या